रहिस हे, एमा कोई शंका नहीं है। लेकिन जहाँ तक हमन दोहा, चौपाई, सोरठा पढ़थन, छंद, ओमा श्लोक के अलावा ससक्कर नहीं मिले। तो ऐसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज ला का ये रहिस हे कि कोई भी में दोहा, सोरठा, ये शंका भी है, ओमा सक्कर नहीं लिखे। का तो बहुत रहिस हे। ग्राम में गिरा, ये तो सरल बात हे गा। देशज बोली में ना, देशज बोली में ये कुछ कुछ शब्द हावे, जैसे क्षमा के छ, क्षमा के छ और छतरी के छ, ये दोनों रामचरितमानस में एक हे। एकर सेती कि ग्रामीण, ग्राम्य बोली में ये दोनों के अलग उच्चारण नहीं होय। ठीक वही प्रकार से जैसे सरोतक स और शक्कर के स, हाँ, वो अलग है ना। शक्कर के स के प्रयोग बहुत कम होय हे। नहीं गा, मतलब मैं बहुत कम बोलत हूँ ला। तो ग्राम्य बोली में बहुत अकन शब्द अइसन हे, ये मतलब बहुत अकन अक्षर अइसन हे, जेन अक्षर के ग्रामीण भाषा में, जैसे ओ दिन कोने एक ठन बात ये करना, एक पंक्ति ल बोले हूँ तो एकर वो शुद्ध उच्चारण कर दिस। मैं बोलत रहे हूँ तो सर तुरंत टोकिस हे। अपन तरफ से हमन कई बार शुद्ध उच्चारण करे के कोशिश कर देथन, तो शुद्ध उच्चारण करबे ना तो अपने आप रामचरित मानस के मूल भाव है ना, ऐसे लगथे कि अच्छा अटपटा अटपटा लगथे। तो ये सिर्फ ग्राम्य गिरा, मूल रूप से एकर सिद्धांत हे कि मोला देशज बोले जाथे, देशज। अपन रामचरित मानस के मूल स्वरूप ला देशज बना के रखना है, ये बाबा जी के संकल्प हरे। अच्छा, एकर पीछे एक बढ़िया बात आथे, दोहावली ल नी पढ़े हो तुमन, हाँ, बहुत विरोध करिस, संस्कृत में लिखना रहिस हे रामचरित मानस ला, पंडित ब्राह्मण मन, वो जमाना के मन ह। अउ तब दोहावली में ओकर जवाब दिस, का भाषा का संस्कृत, प्रेम चाहिए साँच, काम जो आए कामरी, का लौ करे कमाच। ये दोहा ओकरे जवाब हे कि भाई, कंबल में मोर काम बहुत अच्छा चलत हे, त मैं हा कमाच ले बर, माने पश्मीना कथे, पश्मीना, जेन हा हमर हिमालय क्षेत्र में जेन मन ओढ़थे, ऊपर में बर्फ भी जम जही, लेकिन भीतरी ह गरमत रथे, ओकर नाम है पश्मीना। तो ये जो है, तो तुलसीदास जी के कहना ये है कि अगर राम के चरण कमल के प्रति, ओकर कथा के प्रति मोर मन में अतना प्रेम है, तो वो प्रेम ही मोला चाहिए। मोला दिखावा में अपन आप में बड़ा भारी ज्ञाता हूँ, ये ज्ञातापना दिखाए बर मैं हा संस्कृत के श्लोक के प्रयोग नहीं करों। मैं काली परसों बोले हूँ का, अगर एक वाक्य बोले हूँ ना, अगर बाबा तुलसीदास जी की रामचरित मानस नहीं होता तो 22 जनवरी का जो पर्व हम देखे हैं, शायद अभी उसको प्राप्त करने में बहुत समय और लग जाता। ये का है, माने वाल्मीकि के वो ब्रह्म राम ला, वाल्मीकि के ब्रह्म राम ला जन जन के हृदय में बसने वाला राम बनाइस बाबा तुलसीदास जी। और ये व्याकरण संबंधी जो नाना प्रकार के छोटे छोटे बात ला एकदम समान मिला के रख दिस ना, ये बाबा तुलसीदास जी के सिर्फ देशज शैली, देशज भाव ला जीवित रखे के एक बहुत सुंदर प्रयास है। हाँ, बिल्कुल नहीं बोले जाए। अब बोलथन, हमन पढ़ लिख डरेन तेकर सेती बोल देथन। नहीं, नहीं, एके भाषा में लिखे, इसे मत कह। नहीं है, नहीं है। बहुत से, हाँ। अगर आप इसने खोदियाहू ना, तो अभी एक दू ठन ले बोलत हों। अउ हे, मैं हे, शायद मोर डायरी में ओकर नोटेशन भी है। कुछ कुछ अउ शब्द है, अक्षर है, जेकर प्रयोग भी बाबा तुलसीदास जी रामचरित मानस में नहीं करे है। तो एकर मूल भाव है कि मैं अपने रामचरित मानस को जमीन से जोड़ के रखना चाहता हूँ, जमीनी व्यक्तियों के साथ। भाई, संस्कृत में तो वेद पुराण में भगवान के कथा रहिस हे, तो ये काय हो? अरे, जबरदस्त व्यवस्था है का? हाँ, अउ कोन हे? अउ कोनो एक आठन प्रश्न, काबर जब तक भैया मन नहीं आए, कुछ हल हो जाए, तहन आही, तहन बढ़िया फ्रेश होहू अउ फिर से बैठहू। लेकिन आज तुम्हर मन के मन में थोड़ा से चपलता ज्यादा दिखत हे। मतलब अच्छा, आन दिन बरोबर रुचि कम दिखत हे। थकासी लाग गे का 5-6 दिन में? थोड़ा से आज मोला वो एकाग्र चित्त के चित्तता नहीं दिखिस हे। 2 दिन लगातार गुरुदेव 12-1 बजे सो गए। हाँ, बोलिए जी, का नाम है यार तोर? पुष्कर। पुष्कर पटेल। ले। आय? उसने कथे। अब कोन ह काला लिखे हे, कइसे लिखे हे, एला मैं नी कहंव, लेकिन मोर अपन निजी मान्यता हे, वो प्रमाणित मान्यता हे कि बाबा तुलसीदास जी जातिवाद के दृष्टि से एक शब्द नी लिखे हे। जातिवाद के दृष्टि से एक शब्द नी लिखे हे। बाबा तुलसीदास जी ला पूछे गिस कि ते कोन से जाति के हरस? प्रमाण सहित रखत हूँ मैं, हाँ। मेरी जाति पाति न काहू की जाति पाति, ये तुलसी की कृति हरे। धूत कहो, अवधूत कहो, रजपूत कहो, जोल्हा कहो कोऊ, काहू के बेटी सो बेटा न ब्याहब, काहू के घर बिगार न कोऊ। ये तुलसी के पंक्ति हरे। अउ रामचरित मानस में बाबा तुलसीदास जी, देखो, एक न, सुनहू त बोठिया देथों, नहीं त लखन सिया रामचंद्र की जय हो जाही। सुनहू, बाबा तुलसीदास जी एक ब्राह्मण विरोधी हे, तेकर करो का बोलिस, सापत ताड़त पुरुष कहंता, विप्र पूज्य अस गावही संता। काकर कर बोलिस? ब्राह्मण विरोधी कर। ब्राह्मण विरोधी तेकर कर बोलिस। अउ एक सबरी भिलनी कर का बोलिस? जाति पाति कुल धर्म बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई, कह रघुपति सुन भामिनी बाता, मानव एक। अब ये बात तो समझे के लइक हे भाई, एक जगह वो ब्राह्मण ला प्राथमिकता देथे ना, अउ एक जगह वो ह जातिवाद के दृष्टि से ब्राह्मण के विरोध करत हे। ये बात ला जाने लगही ना, माने लगही। अउ तब एक नानचुन उदाहरण जेन ला मैं अपन गुरुदेव से जेन सुने रहे हूँ, वो ये रहिस हे कि आइए, एकदम, एकदम नाप के चुस्त समय में आ होगा, एकदम चुस्त समय में, बिल्कुल बंद करना छे। चलो, मैं पहली तो अपन सम्मान करन भैया मन के, ओकर बाद में ये बात ला रखूँ। ले, ले, वही। नहीं, वो यही वाला रखूँ, तान तुरंत जाहूँ ना। ये बोलत हूँ, तेला रख दे, मैं नहीं बोलूँ ताहने, एला भर रख दे, ले बैठो, चलो। बोलत हूँ, तेला काबर 1 मिनट, 2 मिनट के काम है, हाँ? चलो बैठो। जाति पाति ब्राह्मण ल लेके जेन बात आए हे, ये बात ल थोड़ा एक कनिक नानचुन छोटकुन कहानी के माध्यम से मैं आप मन के बीच में रख देना चाहत हूँ। बाप अउ बेटा, बाप अउ बेटा, या कहि दे गांव के एक गरीब अउ गांव के गौंटिया, जाति पाति शब्द ल नहीं बोल के मैं ऐसे बोलत हूँ ला, गांव के गरीब, एक गरीब परिवार अउ गांव के गौंटिया। गांव के गरीब परिवार के लड़का ह गांव के प्राइमरी स्कूल में वो ह हेडमास्टर हे। समझत हो ना बात ल? गांव के गरीब परिवार के लइका ह गांव के प्राइमरी स्कूल में हेडमास्टर हे। अउ जतना अकन स्कूल के कुल संपत्ति हे, वो विद्यालय के, ओकर कुल संपत्ति से दसों गुना, बीसों गुना वो गौंटिया कर संपत्ति हे। आगे समझ अतना बात हे। अब तुमन ये सोचो कि वो स्कूल के, वो पाठशाला के कोई भी डॉक्यूमेंट में, कोई भी प्रमाण पत्र में काकर हस्ताक्षर ह चलही? गुरुजी के चलही का? ओकर ले करोड़पति वो गांव के मालिक हे, वो स्कूल के ले कतनो ज्यादा संपत्ति वो गौंटिया कर हे, लेकिन वो दस्तखत काकर चलही? गुरुजी के चलही। तब ए जगह अगर विप्र पूज्य अस गावई संता कहि दिस, तो रामचरित मानस में राम राज्य के आधार के लिए जेन दोहा लिखे, आप सब ले सब बात ले जानना चाहिए, कम से कम ज्यादा विवाद में मत फंसो। वर्णाश्रम निज निज धर्म निरत वेद प्रथ लोग, चलहि सदा पावहि सुखहि नहीं भय शोक न रोग। राम राज्य के आनंद अगर हमला लेना हे या समाज ला राम राज्य तब मिलही जब समाज में वर्ण व्यवस्था और आश्रम व्यवस्था के समुचित पालन होही। प्रजातंत्र के दृष्टि से राम राज्य के परिकल्पना किए जा सकत हे, लेकिन राम राज्य में सब, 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 सब जब देखबे ना, तब समझ आथे कि ये सब के अर्थ ह एक संकुचित अर्थ नहीं है, बल्कि सब के अर्थ ह सर्वकालिक, सर्वदेशी अर्थ है। अउ एकर सेती ये जगह, एक जगह भगवान राम अगर जाति पात, तुलसीदास जी के शब्द में जाति पाति ऊपर दिखथे, तो दूसरे जगह तुलसीदास जी जाति पाति से मुक्त होके घलो बात करथे। तो वो लड़ाई करने वाला हे, तेन मन ला जे वर्णाधम तेली कुम्हारा ह दिखथे, लेकिन ये नहीं दिखे। जाति पाति कुल धर्म बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई, कह रघुपति सुन भामिनी बाता, मानव एक भगति कर नाता। काश वो देखने वाला मन ढोल गंवार शूद्र पशु नारी ल देखे रहिसे, तो ढोल गंवार शूद्र पशु नारी हम ज्यों त्यों भी अर्थ अगर मान लेन, तो वो तब के बात हे, जेन दिन ये रामचरित मानस ल लिखे गे रहिसे। ये आज के बात नो हे। अगर एकदम बिना कोई भुलावा में डाले भी अगर अर्थ लिए जाए, तो ये तब के बात हे, जेन दिन ये रामचरित मानस ल लिखे गे रहिसे, या वो घटना तब के हरे, जेन दिन वो घटना ह त्रेता युग में घटे रहिसे। ये आज के घटना नो हे। और फिर तब के किसी बात को, तब के किसी संवाद को आज आप आरोपित क्यों कर रहे हैं? ये देख, परन दिन बनिस हे, 26 जनवरी सन 1950 में संविधान लागू होइस हे। के ठन संशोधन हो गे ओमे? काबर करेस तेहा? आज ते बोलथस कि भीमराव अंबेडकर संविधान ल बनाइस हे, त वो संशोधन ते काबर करथस? कहीं न कहीं तो हम त्रुटि हे तेल करत हस, या वो त्रुटि हे कि वो दिन रहिस का वो त्रुटि? वो दिन तो नहीं रहिस हे। वो दिन तो सब के सब जतना संविधान सभा में बने रहिस, तेमन सब झन दस्तखत करिस हे। अब मुंह बिगड़े ल धरथे फेर। सही बात है ना भाई? भाई, परन दिन मनी ते संविधान में ते 50 बेर संशोधन करत हस, त वो जो संविधान सभा में रहिस हमर महापुरुष, वो महापुरुष मन मूर्ख रहिस हे? नहीं, तात्कालिक समय में, उस समय में जिस देश काल परिस्थिति में संविधान लिखा गया, उस संविधान में एक भी त्रुटि नहीं माना गया था, सबके सब दस्तखत करे रहिस हे। और आज जब देश काल परिस्थिति परिवेश बदलत जाथे, तो ओमे संशोधन होथे। तो तुलसी के रामायण में हमला संशोधन करे के अधिकार तो नहीं है, लेकिन अतना तो हम कह सकत हन कि भैया ये जो लिखा रहिस हे तब के बात है। आज एला, ये पंक्ति ला आधार मान के समाज में विघटन और विवाद करे के अधिकार कोनो भी ये संसार, ये कोई माइक लाल ला नहीं है। बड़ा कन गोठिया डरेन। देखो, एक ठन बात वो दिन बोले रहे हूँ, अगर वो सनातनी है, वो दिन वो बोले मैं बात ला, अगर वो सनातनी है और सनातनी होकर कोई प्रश्न कर रहा है, तब वो करते जवाब दे। अब वो विरोधी है, तो विरोधी है तो विरोध, ओकर नाम है, वो तोर रस्ता में चलने वाला नहीं है। अब वो अम्बेडकरवाद वाले जो हवे या कहीं वाद वाले है, तो वो वाद वाले है, ते अपन धर्म के बारे में अच्छा अउ बुरा के समीक्षा करे। हमर धर्म, हमर सनातन परंपरा के अच्छा अउ बुरा के समीक्षा करने वाला वो कौन होथे? अउ हम ओकर जवाब काबर देबोन? आप ओकर जवाब काबर दू? आप ओकर जवाब दे बर बाध्य नहीं हो। अउ वो पागल आदमी, जेन मन वैसन आदमी मन वो ग्रुप में जुड़ के वैसन वैसन प्रश्न के ऊपर में वो मन चिंतन करथे। आप ला का करना है जी? आप अपन प्रश्न के, अपन धर्म के उत्तर अपन बीच में चर्चा करो ना। अन्य धर्म वाले क्यों हमारे ऊपर में टिप्पणी करेगा जी? और टिप्पणी करेगा, उसका उत्तर देने के लिए हम क्यों बाध्य हैं? हम बाध्य नहीं हैं उनके उत्तर देने के लिए। बस ज़्यादा कुछ नहीं, थोड़ा से अइसन स्थिति में संयम बना के रखो, ज़्यादा उलझे के जरूरत नहीं है। अपन बीच में प्रश्न खड़े करत हन, तब जरूर ओकर चर्चा होना चाहिए, लेकिन अन्य धर्म, अन्य संप्रदाय वाले प्रश्न खड़े करत हे, तो हमला ओकर उत्तर दे के कोई बाध्यता नहीं है। वो मोबाइल ला बंद किए जाए, कैमरा ला। बोलिए लखन सिया रामचंद्र की। अब तुमन जाबोन कथो ना?